खुशी बा। माई अपना बेटवा के हल्दी चंदन चावल के साथ टीका लगा के और चौरी पर जात बारी देवी देवता के सामने माथा टेकतारी माई और माई से मनावत बारी माई। आज जैसे हमार बचवा जात हुआ इस सहरा बांध के कल सवेरे वैसे जोड़ा में लौट के आवे के चाहिए। माई दूल्हे राजा के आचर ओढ़ा के माथा के चूम के एगो बात और कहना बा मास्टर।